सोए नींद ले उठ के भी घलो गाना के एक दू लाइन मत भुला जाए कि लिखे ल पड़ जाए। करथे, वही हर दिखथे लोगन ला। जी। अगर रेडियो बोला, जो तावा वाले सिस्टम चले, जी, जी। है ना? जी। Loud speaker. हाँ, हाँ। तो ओकर से हमन गीत सुनन अउ आकाशवाणी रेडियो से ही सुनन। कहिथे ना, बिन मांगे मोती मिले, और वो मांगना पड़ जाए तो वो भीख है। तो संगवारी हो, जय जोहार भाई। कोन हे प्रसिद्ध गीतकार विष्णु कोठारी जी रायपुर में आए हे भाई, हमन ला बताया नहीं था, अचानक हमन अमरान एला। कोठारी जी, मैं तो पहली बार आपसे रायपुर मुलाकात करत हूँ भैया, और बहुत बहुत स्वागत है आप मन के। धन्यवाद भैया, बहुत बहुत धन्यवाद। कोठारी जी, आप मन अतना गुरतुर गीत लिखथो भाई, बड़ा लगथे, अच्छा लगथे, सुंदर लगथे, हमन सुनथन गाना मन ला। जी। हम तो यही सोचथन, पूछथन भाई कि गाना लिखे के जो टाइमिंग रथे, रात में लिखथो, सवेरे लिखथो कि कब लिखथो आप मन, कइसे ले बताओ जरा आप मन? ओकर कोई टाइम टेबल नहीं है, काबर कि विचार कोनो टाइम भी चल सकथे, है ना? जी। अचानक आथे। हाँ। कभी रात में भी अचानक आ जाही तो आप सोए नींद ले उठ के भी घलो गाना के एक दू लाइन मत भुला जाए कि लिखे ल पड़ जाथे। जी, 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 जी। जी। अच्छा, आप मन के खान पान का, इतना मीठा लिखथो तो खाथो का, तेला बता दो। का, सादा जीवन, उच्च विचार। विचार। और कौन गांव रथो, तो कौन गांव, जब भी फोन लगाथो, गांव में रथो आप मन? जी, जी। मोर गांव के नाम है बालोद जिला। जी, जी। छोटे से गांव है फिरतू टोला। जी, जी, है ना, रेंगा डबरी। जी। आप वो जमाना से लिखत आथो, बहुत पहले से। बहुत पहले। आप ये बताओ भाई, अक्सर जब भी कोई फिल्म में जो गायक मन महफिल लूट लेथे, गीतकार, संगीतकार पीछे रह जाथे, आप मन का सोचथे ए बारे में? अब वो पीछे रहे के कारण सीधी सी बात है, काबर कि वो लिख देथे अपन घर में, ऐसे गाना है करके बता देथे। जी, जी, जी। और पर्दा के सामने ज्यादातर जे मन आथे, जैसे हीरो हीरोइन आवत हे, ओमे रोल करत हे, वही ला दिखाए जाथे। और बाकी ला तो लिखित रूप में रथे, है ना? जी। मंच जे शेयर करथे, वही हर दिखथे लोगन ला। जी। अच्छा, मंच के बात करें तो आप मन भी बहुत मंच गांव देहात में बिताए हो, ओकर कोई संस्मरण सुनाओ ना मंच वाला में। बहुत से, बचपन से कहा जाए, 15-16 साल के रहे हूँ, तब से मैं हा लोक संगीत से जुड़े हुए हूँ। जी, जी, जी। गांव में रामायण पार्टी चले, है ना, आसपास में हमन शुरू करन। तो मोर शुरुआती दौर ग्राम फुलकोहड़ो से होए हे, जी। लोक मंच के रूप में, है ना? जी, जी, जी। फुलकोहड़ो, वहाँ धनाजी राम नाम के अभी भी व्यक्ति है, जी। जेन ह खुमान साव जी के गीत संगीत ला जबरदस्त बजाए। अच्छा। और कोई साधन भी नहीं रहिसे संगीत के रेडियो के अलावा वो समय, जी। है ना? ओकर बाद गांव में पोंगा रेडियो बोलन, जो तावा वाले सिस्टम चले, जी, जी, है ना? जी। Loud speaker. हाँ, हाँ, हाँ। तो ओकर से हमन गीत सुनन और आकाशवाणी रेडियो से ही सुनन। जी। तो वो गाना मन ला हमन तो गांव तरफ वो साधन सुविधा नहीं रहा है। जी, जी, जी। तो रेडियो से ही सुन सुन के सीखेन। जी। और वो आदमी हर बहुत अच्छा बजाए हारमोनियम ला, हाँ, हाँ। है ना? तो सुनन और गाना वहीं से गाओं, पुराना गाना, जी, केदार यादव जी, लक्ष्मण मस्तुरिया जी, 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 है ना, भैयालाल हेड़ाव जी, हाँ, हाँ। जतिक पहली के हवे। तो मैं हा लक्ष्मण मस्तुरिया जी ला और मुकुंद कौशल जी ला मैं अपन गुरु मानथों दिल से। हाँ, हाँ, हाँ। उकर रचना और पुराना गीत मन ला सुनथों मैं। अच्छा, अभी हर चीज के बजट बढ़त हे कोठारी जी, जी। चाहे कलाकार मन के बोलो, चाहे टेक्नीशियन मन के, फिल्म के बजट ही बढ़ गए, तो गीतकार मन के जो बजट है, का ओकर मन के मानदेय में कोई बढ़ोतरी होए के लगभग वैसने हे? नहीं होए हे, नहीं होए हे, है ना? बढ़ोतरी का है, अब इतना है कंपटीशन कहा जाए, कई ठो चीज है, वो दौर से गुजरे ल पड़थे। और हर जगह ये अपन अपन एक लेवल बने के बाद जी। पूछना होथे, वैसे टाइप के है स्थिति है। आमतौर पे संघर्ष है। आमतौर पे कोठारी जी, आप मन ना मीडियम नहीं हो, मतलब ज्यादा हाईलाइट नहीं हो। एकर पीछे आजकल लोग थोड़ा सा कुछ प्रसिद्धि मिलथे, फेसबुक में यहाँ वहाँ डाल देथे, लेकिन आप मन तो आप काम से काम रखथो, मतलब। बिल्कुल, बिल्कुल। का है, बात है ना, काम ऐसे करो, एक दिन खुदे हल्ला होही। वाह! चिल्लात रहे के जरूरत नहीं है, है ना? जी, जी। अच्छा, गीतकार और संगीतकार में कैसे कम्युनिकेशन रथे कि गाना अच्छा बनथे, एला बताते हो? जब तक दोनों आपस में नहीं बैठे, जी, है ना? जी, जी। गीतकार ह तो शब्द देथे, संगीतकार ह धुन देथे कि ऐसे गाना है, हाँ, हाँ। गुनगुनाना है, लय देथे, है ना? जी, जी, जी। और वो लय में डूब के हाँ, हाँ। विषय वस्तु में गीतकार ह अपन शब्द ल पिरोथे, बिल्कुल। तो अच्छा लगथे। अच्छा, जो किरदार रथे, आप मन किरदार बर लिखथो, तो का पहले ओकर छवि ल जानथो कि किरदार के का किरदार निभात हे, वो हिसाब से आप मन शब्द पिरोथो ओकर बर? नहीं, नहीं। सबसे पहली बात तो सब्जेक्ट जेला हमन बोलत हन कि काबर लिखत हन, है ना? हाँ, हाँ। विषय वस्तु पता चल जाथे, प्रेम गीत हे, जी, जी। है ना? और वो में रोल कौन करत हे, हाँ। तो वो गीत ह खुद बता देथे कि कॉमेडी में लिखना है कि प्रेम गीत हे, हाँ। है ना, कि विरह गीत हे। जी। वो हर ही हमर आधार हो जाथे कि शब्द ला लेके। आप मन के आजीविका के साधन सिर्फ लिखना ही है कि और भी कुछ करथो? बस गीत संगीत ही है मोर साधन। अच्छा। और भगवान के कृपा से, जनता के कृपा से मोला अपन जीवन यापन बर संगीत से ही, जी। गीत से कोठारी जी, आप मन कितना गाना लिख रहे हो अभी तक अंदाजन? अभी तक तो फिल्म के अलावा, हाँ। 11 ठन फिल्म बर अब मोर गीत तो लिखा चुके हे, है ना? और जेन चलत भी हे अभी। जी। और एकर अलावा यूट्यूब पर गीत लिखे हों तो 200-250 आगे होही। 200-250 गाना। हाँ। कोठारी जी, बुरा मत मानहू, मैं आपके अकाउंट में कतना पैसा होही तेला जानना चाहत हूँ, बताओ। एकदम सिंपल, कहिथे ना, हाल मजूरी चोखा काम, है ना? जी, जी। रमता जोगी बहता पानी बोलथे। जी, जी, जी। कलाकारी के जीवन के यही कहानी हे। हाँ, हाँ। आजकल ये मान के चलो कि आदमी, कुछ लोग मन हा, मैं हा अपन आप से बोलना नहीं चाहूँ, आप ला जो उचित लगथे वो दो सामने वाला ला। जी, जी। कहिथे ना, बिन मांगे मोती मिले, और वो मांगना पड़ जाए तो वो भीख हे। नहीं, बात ऐसे टाइप के लगथे मोर बात भी। नावा लइका मन ला का बोलहू कोठारी जी, आप मन का अनुभव सुनाहू कि ओमन कैसे लिखे, कैसे ओमन आगे बढ़े, और का ये क्षेत्र, जैसे आप मन खुद बोलत हो भाई, ज्यादा पैसा कौड़ी नहीं है, तो ये क्षेत्र में करियर बनाना ठीक रही ओकर मन बर? करियर बनाना बिल्कुल ठीक है। आजकल के लइका मन बनात भी है। जी, जी। हमन का है, सादा सिंपल विचार के रहिथन। जी। हमन ओ सेती, लेकिन व्यवसाय टेक्निक होना चाहिए आदमी ला। जी। और जरूरी है ये चीज है, काबर कि हर काम ला छोड़ के यही ला काम अगर बनात हन, जी। तो सामंजस्य से बनाए ला ही पड़ही आपस में तालमेल, कि लेन देन जब तक वो अच्छा रूप से नहीं करही तो आगे नहीं बढ़ पाए। अच्छा, कभी ऐसे होए कोठारी जी कि जोन मन बात के लिए अतना पैसा देबो न, बाद में पता लगे तो काट के देवत हे? हाँ, ये तो हो ही जाथे। अब काकरो नाम लेना ठीक नहीं है। नाम हम पूछत भी नहीं है। है ना? ये हो भी जाथे। जी। और कुछ लोगन है, हाँ, जेकर माध्यम से, मतलब, ये लाइन में मैं आया हूँ ना, जी। तो मैं हमेशा वही नाम लेथों कि हर गरीब या कोई भी व्यक्ति ला आगे बढ़े बर कोई व्यक्ति के जीवन में जरूरत पड़थे, तो मोर लाइफ में भाई मेघेंद्र जायसवाल जी है, डौंडी लोहारा वाले, जी। है ना। मैं गांव के जंगल के छोटे से कृषक वर्ग के व्यक्ति हरों, जी, जी, जी। जेन ला वो मन हा अपन सांस्कृतिक संस्था मोर मन के मित्र जो रिहिस हे, जी। वो में हम सांस्कृतिक कार्यक्रम देन, ओकर बाद कई संस्था में दे हन, तो वहाँ से मोर गीत मन हा चालू होइस। तो भाई मेघेंद्र जायसवाल ला मैं हा माता पिता के बाद ओला स्थान देथों मैं हा। वाह, वाह, बहुत बढ़िया कोठारी जी, बहुत बढ़िया लगिस आप मन से गोठियाएन भाई। आप जब भी रायपुर आपसे मुलाकात होही और आप मन के जितना गाना आया सब वो इसने दिल छुअत रहा है। बहुत धन्यवाद आप बिल्कुल भाई, समस्त जनता ला, आपो ला बहुत बहुत धन्यवाद।